أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قالوا سنراود عنه أباه وإنا لفاعلون وقال لفتيانه اجعلوا بضاعتهم في رحالهم لعلهم يعرفونها إذا انقلبوا إلى أهلهم لعلهم يرجعون فلما رجعوا إلى أبيهم قالوا يا أبانا منع منا الكيل فأرسل معنا أخانا نقتل وإنا له لحافظون قال هل آمنكم عليه إلا كما أمنتكم على أخيه من قبل فالله خير حافظا وهو أرحم الراحمين ولما فتحوا متاعهم وجدوا بضاعتهم ردت إليهم قالوا يا أبانا ما نبغي هذه بضاعتنا ردت إلينا ونمير أهلنا ونحفظ أخانا ونزداد كيل بعير ذلك كيل يسير قال لن أرسله معكم حتى تؤتوني موثقا من الله لتأتونني به إلا أن يحاط بكم فلما
आतौहु मौसिक़हुम क़ालल्लाहु अला मा नक़ूलु वकील वक़ाल या बनिय्या ला तदखुलू मिन बाबिन वाहिदिन वदखुलू मिन अबवाबिन मुतफर्रिक़ह वमा उग़नी आकुम मिनल्लाहि मिन शैइनिल हुक्मु इल्ला लिल्लाह अलैहि तवक्कल्तु व अलैहि फल्यतवक्कलिल मुतवक्किलून वलम्मा दखलू मिन हैसु अमरहुम अबूहुम मा काना युग्नी अन्हुम मिनल्लाहि मिन शैइन इल्ला हाजतन फी नफ्सी याक़ूब क़दाहा व इन्नहु लज़ू इल्मिन लिमा अल्लमनाहु वलाकिन्न अक्सरन नासि ला यअलमून वलम्मा दखलू अला यूसुफ आवा इलैहि अखाहु क़ाल इन्नी अना अखूका फला तबतइस बिमा कानू यअमलून फलम्मा जहज़हुम बिजहाज़िहिम जअल सिक़ायता फी रहली अख़ीहि सुम्मा अज़्ज़ना मुअज़्ज़िनुन अय्यतुहल ईरु इन्नकुम लसारिक़ून क़ालू व अक़बलू अलैहिम माज़ा तफ़क़िदून क़ालू नफ़क़िदु सुवाअल मलिकी
वलिमा जाअ बिही हिम्लु बईरिन व अना बिही ज़ईम। सदक़ल्लाहुल अज़ीम।